आज बहुत खुशी के बात बा कि आज भोजपुरी के राइटर राजू भाई से आज बातचीत हुई। तो वो सब बताएं कि मैंने कौना कौना सिंगर के रुआ गाना अपन हिट दिल बने। सबसे पहले जितना रुआ चैनल पे दर्शक हमारे वीडियो के देख रहा बने सबके पैर छू के प्रणाम करते नहीं, गोड़ छू के गोड़ लगाता नहीं भोजपुरी अंदाज में। अच्छा तो नमस्कार प्रणाम। आज हमारा भोजपुरी के राइटर सुपर डुपर बहुत गाना यहाँ के ब्लास्ट कैले बा करिया करता। तो राजू भाई से आज हम बात करता नहीं कि माने कौन कौन गाना रुआ दिले बने कि जो बम ब्लास्ट कैले होके। गाना तो इतना ब्लास्ट कर वैसा कि अब कहे के नहीं खे एक पे एक माने गाना आते रहता और रुकत नहीं खे। एगो गाना हमारे हाल फिलहाल में दिले बनी बहुत अतना हिट कैले बा कि मतलब घर से लेके एकदम बहरी तक उहे बाजते बा। अच्छा उहे बाजता। हाँ तो बहुत खुशी के बात बा कि राजू भाई के गाना घर से लगा बहरी तक बाजता। आज राजू भाई से हम बात करते हैं कि कौन गाना दिले बने कि उनकी ब्लास्ट कर तो कहते गा के हमारे सुनाई और पूरा दर्शक के सुनाई। तो गाना का बोल बड़ुए जे कर तू भाला चाहेलू तो हर बुरे चाहेला, जे कर तू भाला चाहेलू तो हर बुरे चाहेला। बड़ी मेहनत से गाना लिखल बानी है। पारिवारिक चीज बा मिला जुला के समझ के समझला पर पारिवारिक बा, ना समझला पर तो समझ ही लेवे के बा। देखिए भैया जनता लोग से हमारा रिक्वेस्ट बा कि राजू भाई के जौन गाना ये बाज रहा बा कि जेकर तू भाला चाहतारू तो हर बुरा चाहेला, एक अलग हिसाब से निकल लेवे के मैटर बहुत नाजुक बिया। नहीं तो नाजुके में काम का बड़ा जी तो होई कि स्टेज पर कभी अइला पर ईटा पत्थरा मत हो जावे बतिया खातिर आ भेंट मुलाकात हो कहीं के बड़िए। तो देखिए राजू भाई दर्शक वो सब बाने वो सबसे डरात गौरन ईटा पत्थर मत चल जाए एकरा के दिल पर निकल लेवे के मैटर बहुत अच्छा बा। और वह दर्शक से डरे ना महा डर होके के चाहिए काहे कि लोग जकरा के चाहिए हीरो बनाई जकरा के चाहिए ओकरा के जीरो बनाई है। सब यही लोग के हमनी के भगवान धरती के दूसरा भगवान हमनी के दर्शक न होलन। हाँ और कहल एकदम बढ़िया बा कि धरती के दर्शक जनता जनार्दन होलन। तो इस हम अपना चैनल के माध्यम से कहता नहीं करोड़ा सब राजू भाई के जो गाना बा जो कर तू भाला चाहेलू ओकर कैसे तो गाना बोलते जेकर तू भाला चाहेलू तो हर बुरे चाहेला। हाँ जेकर तू भाला चाहेलू तो हर बुरे चाहेला। बात सही बात बाले के दिल से निकले बेके। ये गाना राजू भाई के बहुत बम ब्लास्ट ट्रेंडिंग कर रहा बा। हाँ अब एक जवाब नहीं खे भोजपुरी में जेने गाना ही जाता ना वो जरूरत है कि हमारा मैटर भाई काहे नहीं आगे होला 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 गोतिया पटीदार के देख के ना जाए तो हो ही नहीं सकत। हाँ तो हमनी के गोतिया के नहीं खे लेकिन खूनी रिश्ता नहीं खेबे खूनिये में लोग एकदम चाहता रहे खूने कर दे। तो ऐसे कहल जाला कि सिंगर लाइन में कोई गोतिया पटीदार ना होके लेकिन सिंगर के ना चाहे कि हमारा आगे जा। हाँ ये तो जरूरी है एक दूसरे के देखे जरूरत अड़ुए ना जरूरी तो बढ़िया बढ़िया गाना छोट छोट सिंगर लोग के चोरा चोरा बा बड़ बड़ ब्यास लोग गा के आज स्टार हो जाते तो फटाहा बात से आदमी कहाँ से आगे बढ़ जाये। बात एकदम सही बा कि चोरी के गाना बहुत सोशल मीडिया पे देखे के मिला था कि चोरी के गाना लोग केहू गा देता केहू को छोट मोट सिंगर के गोले बकल उठा के लोग गा देता अपना स्टार बने खाते हैं। बहुत बढ़िया बढ़िया स्टार लोग जो भोजपुरी में एकदम पहला दूसरा स्थान पर बाबू हम बात करते नहीं दूसरा के बातें छोड़। तो देखी जा रौरा सबके पाँव छूके हम गोल लगता नहीं हमारा राजू भाई भी बात की हमारे चैनल के माध्यम से का कहने समझ रहे हो सब। हाँ एक बहुत सतर्क रहे वैसा स्टूडियो में नया नया सिंगर लोग हम ही मैंने कहल चाह वैसा जगह रहुआ सब गाना रिकॉर्ड कराई जहाँ कोनो चोरी वोरी के संभावना मत होके चाहे वजह से मैटर आप सबके लिक मत होके बढ़िया बढ़िया चैनल पर छोड़ी जाए बढ़िया से थोड़ा 5 गो के जगह पे एक गाना गाई जाए वो चीज के मतलब थोड़ा ध्यान दी जाए। हाँ तो हमारा श्रोतागण के का कहता नहीं कौना हिसाब से यहाँ सब संबोधित करता नहीं। अब यह सब के का कहे के अभी सब हमारे के जौन बुझाई तौन कहम जा जेकरा निक लागल हो कमेंट करी लाइक शेयर चैनल के करी आगे बढ़ाई जाए रुआ सब।